पवन सिंह दे पवन भैया के ठीक ना से खड़ा बनी ठीक बना वोट दे के जिता देबे एक बार चाची सब कुछ मिली मकान रोटी कपड़ा लड़की के बियाह के फ्री में होके लगी जान गई ठीक ना सबकर मदद करे गरीब के। हां बोला चाची पवन भैया जिंदाबाद पवन सिंह जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद पवन सिंह जिंदाबाद। ए चाचा प्रणाम चाचा। ठीक बानी वोट केने दे वोट केने देवे के विचार पवन सिंह में जावे के बा काराकट विधानसभा से खाड़ बावन पवन भैया लोकसभा ठीक बा ना पवन सिंह में पावर स्टार पवन सिंह 1 जून के ए चाचा लॉलीपॉप स्टार पवन सिंह जिंदाबाद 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 पवन भैया जिंदाबाद पवन सिंह जिंदाबाद पवन भैया पवन भैया जैसा आपका नेता कैसा हो पवन भैया जैसा हो। बोला दैया दीदी प्रणाम सब प्रणाम प्रणाम। खुश रहेंगे हल्ली काटा ना पवन भैया के। हाँ अच्छा देखी कोनो पर्सनल काम होई हे नंबर फोन कर लेबे के बा घर में ज्ञान सब बेटी बन जा पवन भैया के जिताई जा फ्री में बियाह करई हन। अच्छा देखिए ना घर बना अच्छा देखी एक बताई दीदी कि मान ली सब नेता के तो रुपया पैसा के दुख बा उनका तो ना पैसा के दुख बा ना नमवे के दुख बा उ सेवे कर खातिर ना जीते तड़ा सही कहत नहीं तो देखी के वोट एकदम ध्यान एकदम मजावे में मारही हमरा में ना पवन भैया में अच्छा बोला भाजी पवन भैया पवन सिंह हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो। ए चाची गोल लगा तनी वोट देबे के बताओ वोटवे में रही के अरे पवन भैया के हां देबे के बाद पवन भैया में वोट दे दे चाची ठीक ना पेंशन पर मिली टेंशन मत करी पवन भैया जिंदाबाद पवन सिंह जिंदाबाद हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो ए महाराज वोट दे देबे के बा वोट दे दे एकदम महाराज एकदम। अरे काहे सब नहीं करता हम जरा प्रसार के मांगत तनी महाराज देखी हम जानते रह 70 को वोट बा पवन सिंह को परिवार बनी जा हम 70 को हम तो सब तुहारे बन जा नाम बा कि हम पवन भैया में वोट मारा। हां पवन सिंह में मारम तो होई जन खपड़ा बानू माहौल में बदल जाई तेलस लगी तेलस अच्छा हम टेरेस का देख हमने तो सुनले बनी जा पवन भैया के खाली टीवी में मोबाइल में देखले बनी जा हमनी सोचे कि हमनी के तनी रक्षा करी हमनी के एकदम रक्षा करी अरे वैसे भेंट मुलाकात करे जल्दी दीदी के संग चली घूम आया संतोष भौजी मुर्गा दारू कुल मिली पवन भैया पवन भैया जिंदाबाद पवन भैया हमारा नेता कैसा हो पवन भैया कैसा हो पवन भैया पवन सिंह बात विचार करे हम क्या पतिया के ना ना जानता नहीं ई टोला के मोए के एकदम मेन हम बानी लुगा पहना दे हम कहतन चंदेरी सिल्क की। अच्छा ठीक बा देखी हमार गांव के वोट एको को एने ओने ना हमार एक मकसद बा कि पवन भैया के जिताए के हंसे वाला बहुत हंसले बा हां हंसले घर के हमनी के जाना तनी पूरा गोतिहारा हमनी के पवने सिंह में वोट मारे के पड़ी एने ओने ना ना जाइए टेंशन मत ली महाराज हमरा दुआरी पे आइल बनी आ बहुत भाग्यशाली बनी कि हम पवन भैया में वोट दे आ सुनी भोजन ओजन कर ली जैसा अच्छा हमनी के गांव तन की हमनी के पैतरा कर ले दे हमरो एक ताला घर बाटे आ कोशिश करी कि तनी दू ताला बे महाराज रे के पांच गो लइका बहुत हमरो कहां रही 5 जगह बनी 5 कॉलोनी पास करी हम जी माने हां अनो कर कर हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो पवन भैया जिंदाबाद पवन सिंह जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो पवन भैया जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद
ऊपर जा वोट केने बाजी है नहीं अरे ए महाराज ए नहीं ये नहीं लजा के देखी देखी हम भी ये टोल के पानी रोवा त हमरा चिंता नहीं बन भोला को पानी तनी ना वोट देम ना कि ना जनता पवन भैया में डायरेक्ट वोट देवे के बाद ठीक ना इनकरा घरे ज्यादा वोट बा इनकरा घरे हम कहते बानी कि हम बानी हमरा पे छोड़ दी इनकरा घरे उनका घर पावर स्टार पवन भैया जिंदाबाद पावर स्टार पवन भैया जिंदाबाद पावर स्टार पवन भैया जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो पवन भैया ए दीदी हमारा तो बड़ी टेंशन हो गल बा। अगर हमारा के अगर पवन सिंह में हम वोट मार देनी अगर हमारा के 5 कॉलोनी ना मिलल तो हम का करम बबुआ के पापा लगे हमरा के मारे ए मेरा रो तू कितना लालची बाबू घर से निकाल दिहन दीदी हम का अभी वोट देवे न कइलो पहले ही सोच लगलो 5 कॉलोनी तो काहे ना सोची दीदी बताई 5 गो लइका बाड़ा से तो खोजिया सनु कि हम ई कहां हम रह अच्छा तो पवन भैया के भरोसा का जन मैले रहू 5 गो मान लो कि पवन भैया ना एती खड़ा रहत त का अरे हम सरकार के भरोसा है तो कहले कि सरकार दे टका तो अरे बाप रे हो का मोदी बोदिए छिलते रह गई ना का कइल ह नली गली त मैं खा गइल हन जा हैं बतावा ना तो वोट मारी कि ना मारी हुनकरा पे ई बताई पहिले रोग हमरा देखा कनिया हमरा पे विश्वास बा न आ विश्वास बा कि नहीं के विश्वास हमरा बात हां त तू टेंशन मत ला तारा घरे 10 गो वोट बा न हां 10 वोट पवन भैया में दिवा दी ह ठीक बा ओकरा बाद आगे हम तू चिंता मत कर तारा 5 कॉलोनी हम पास करा दे पाका नो दीदी हां हां हम पक्का हम 5 कॉलोनी पे पास करवा देनु दीदी तो हम रोवा के साड़ी एगो पहना देम दीदी ए कन्या देख फलाना बोलालची नहीं की फलाना बोना खाली मदद करले चाहेली कि पवन भैया जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद पवन भैया जिंदाबाद ना तो हां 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 ए दीदी तने ध्यान दे हम अरे हाँ कन्या तू टेंशन मत ल अभियो आई रही चोभन वो हमरा भीरा तो कहली तो के कन्या ऐसा बात बा तो हम करी कि रउआ देखी चिंता मत करी दीदी हम रउरो के सहाय करम ठीक बा सा देख मन माला केहू के मदद कर देनी भगवान पुण्य दे देलन उहे नु यही चलते कन्या हम सोची ना कि कोई के बना दी हम बिगाड़े के केहू के सोची ना नहीं ठीक नु अपन देखा वोट एने ओने तू जाए मत दी ह ठीक बा दीदी ठीक बा अपन घर में के आदमी के तू वोट खाली पवन भैया में दिवा दी ह हम तोरा लिख के दे तनी तारा हम तुरंत 5 कॉलोनी पास करवा दे अब रउआ कहत नु तो हम वोट पवने भैया में दिलवा देम हमने के दे दिहल जाई लेकिन हमार कॉलोनी पर ध्यान दे हम अच्छा हां हां ठीक बा हमारा नेता कैसा हो पवन भैया जैसा हो हमारा नेता कैसा हो पवन